तिलकिया चढ़े से समधी शोर हो जाला। तिलकिया चढ़े से समधी शोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। तब तक कह कि फोर व्हीलर लैके अउबई। तब तक कह कि फोर व्हीलर लैके अउबई। अरे साइकिल के दैया समधी गोल हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। तिलकिया चढ़े से समधी शोर हो जाला। अरे समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। अरे तब तक कह कि रेशम के कपड़ा ले अउबई। अच्छे अच्छे फल वाली अउबई। अरे खद्दरव के दैया समधी गोल हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। तिलकिया चढ़े से समधी शोर हो जाला। अरे समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। अरे तब तक कह कि हम चैना तो का देबई। पहले कह कि हम चैन तो का देबई। अरे अंगूठी के दैया समधी गोल हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। तिलकिया चढ़े से समधी शोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। तब तक कह कि हम फ्रीज देबई। एसी देबई। इन्वर्टर देबई। और गीजर देबई। अरे पंखा के दैया समधी गोल हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। तिलकिया चढ़े से समधी शोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। तब तक कह कि थार सोने के लिए अउबई। तब तक कह कि थार सोने के लिए अउबई। और स्टील के दैया समधी गोल हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। अजी समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। तिलकिया चढ़े से समधी शोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ चोर हो जाला। समधी लुटेरा अगुआ
चोर हो जाला।